राम राम मेरे सारे छोटे बड्ड्यां नै, सारी बाहण बेटियां नै, अपणा हरियाणा अपणी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। आज फेर आपनै एक सत्य घटना सुणाऊंगी भाई। बात बहुत पुराणी है, अपणे बड्ड्यां पै सुण राखी है भाई, सुणियो और बताइयो किसे नै सुण राखी हो तो, और ना सुण राखी हो तो भाई जब भी बताइयो किसी लागी आपनै। तो भाई एक जमींदार था, भरया पुरया परिवार था उसका, और वो भाई बीमार रहण लाग ग्या। थोड़ा बीमार होया भाई, 2-4 महीने दिखाया, बढ़ाया, फेर और घणी बीमारी होगी। तो उसकै भाई आराम ए नहीं होवै, जड़ै भी ले जावै आराम ए नहीं होवै उसकै, ना उसकी बीमारी पावै, ना उसकै दवाई लागै। तो भाई घर आळे भी हंडा हंडा छक लिए, और भाई वो भी बीमारी तो वे दवाई ना लागेगी तो वा बढ़दी ए जाया करै है। तो और भी भाई वो सीरियस रहण लाग ग्या, तो बीमारी बढ़दी चली गई। तो वे बाहण बेटियो, किसे नै बताया के न्यू अर न्यू ओड़ै चले जाओ ताम, अर ओड़ै बोले एक नाड़िया बैद है, अर वो दवाई देवै है नाड़ी देख के नै। अर बोले बहुत मरीज जितने भी जावैं हैं, बोले ओड़ै सब ठीक हो के आवैं हैं, बहुत बढ़िया बैद है। तो भाई परिवार आळे उसनै ले गए, दूर पड़ै था गाम तै, ले गए और देख्या भाई उसनै बैद नै, वो देख्या भाई नाड़ी देखी, और नाड़िया बैद तो बेबे खुद बताया करै बीमारी मरीज की। डॉक्टर तो भाई म्हारै पै पूछै हैं, अक तेरै के बीमारी है, के हो रहा है। और नाड़िया बैद तो बेबे रहे, बहुत कम रहे हैं, नाड़िया बैद बरगा डॉक्टर नहीं होंदा भाई। तो बोल्या, भाई तेरी बीमारी तो मन्नै पकड़ ली, अर मन्नै दवाई का भी बेरा है, अर किस दवाई तै या ठीक होवैगी, लेकिन भाई फेर मैं बता नहीं सकदा, वा दवाई मैं बता नहीं सकदा किसे हालत में भी, जिस तै तू ठीक होवैगा। तो भाई वह बोले, मरीज कै गेल्लै जा रहा था भाई परिवार आळा, अक जी बता दो, हम भी बहुत परेशान हो रहे हाँ, घणे दिन का हो रहा है यो बीमार, अर हमनै तो सारै दिखा लिया, अर किसे नै कोई बीमारी नहीं पांदी है। कि आपनै न्यू बताया है कि मन्नै इसकी बीमारी पकड़ ली अर दवाई भी है, तो बतांदे क्यों नहीं भाई, बताण में के हरज है? डॉक्टर नै तो भाई बताणी चाहिए। तो बोल्या, भाई के बताऊं, बता नहीं सकदा। बोल्या, मैं दवाई इसी है जो मैं बता नहीं सकदा। बोल्या, जी फेर यो जावैगा ना तो? अक भाई जावैगा तो भाई जब मन्नै दवाई बता दी तो और किते नुकसान होवैगा, तो आप भी कुछ भी कर सको हो इसनै ठीक करण खातर। तो मैं मजबूर हूँ भाई, मैं इसकी दवाई बता नहीं सकदा, बेरा मन्नै है दवाई का। तो आपणा उन्नै भाई रिक्वेस्ट भी करी तो वैद नै भाई बताई नहीं दवाई। तो आगे घरां, आगे घरां तो रह रहा था न्यू तो हांडण फिरण का। तो उन्नै भाई अक बोल्या, अर वैद नै न्यू भी कही भाई, दवाई तै भी उस्से तै ठीक होवैगा, यू होवैगा तो, ना तो होंदा भी नहीं है यो ठीक। अर फेर लेकिन मैं बताऊं कोनी। देखो भाई, वो किसा डॉक्टर था, मरीज नै भाई डॉक्टर जवाण खातर बताया करै हैं, दवाई लिख्या करै हैं, दिया करै हैं, और वो इसा वैद था भाई, उसनै दवाई का बेरा था, जब भी उसनै क्यों नहीं बताई भाई, के कारण था इसका, तो आगै इस कहाणी में बेरा लागेगा आपनै। तो फेर हो गए भाई उसनै और 2-4 दिन, महीना 20 दिन, तो उसका के जी करण लाग गया, बाहण बेटियो, के जणू मैं मांस मट्ठी खा लूं। और घर क्यां तै कहवै नहीं, क्यों भाई शाकाहारी परिवार, देसी कुणबा, जो भाई जिस घर में मांस मट्ठी के नाम तै भी नफरत, तो वह भाई ल्या खा तो कुकर सकै हैं। तो या भगवान की कुछ माया वे बाहण बेटियो, तो उसका न्यू जी करै जणू मैं मांस मट्ठी खा लूं। तो वह घर क्यां तै डरदा नहीं कहवै, अगर जब घर क्यां तै बता दी तो घर के भी नहीं ल्या के देवैं भाई, नामुमकिन है। तो उसनै भाई हांडण फिरण का रह रहा था थोड़ा हा, तो बोल्या अपणा बेटा तै, अक बेटा, बोल्या, झूठ बोली उसनै उसतै, अक न्यू अर न्यू अपणा शहर में भाई, शहर तो गामां में सबके होवैं अपणे अपणे, अक अपणे शहर में कोई और डॉक्टर बताया है किसे नै, अर मैं कहवै तो तू, बोल्या, मैं एक बार देख आऊँ, ले आऊँ दवाई, के बेरा उसकी ए लाग जा। तो बोल्या, अक ठीक है बाबू, लिया, बोल्या, जै तन्नै न्यू लागै है तो, बोल्या, मैं चाल पड़ूंगा गेल्लै। बोल्या, ना बेटा, ठीक हूँ मैं, अर वो तो दूर था, ज्यां तै तू ले जाणा पड़्या, यू तो अपणा ही शहर है भाई, आड़ै तो मैं गली गली जाणू हूँ शहर की। तो अपणा चल्या गया भाई, तो चल्या गया, तो भाई उसनै तो बेरा था, अपणा शहर का सबनै बेरा होवै है, कड़ै कुण सी दुकान होवै है। तो जाके ना भाई वो तो मीट की दुकान पर पहुंच्या, मीट की दुकान पर पहुंच्या और बोल्या जाके ना, अर भाई देखै भी न्यू चुगरदै, कदे गाम गुआंढ के भाई कोई जाण पिछाण का देखदा हो, न्यू कह देंगे भाई यो इस मांस मट्ठी की दुकान पर के करै है। तो फेर बोल्या, अक भाई तेरी दुकान में बोल्या जो सब तै टॉप में मीट है नी, उसकी प्लेट बणा दे बोल्या। वो बोल्या, दुकानदार बोल्या, "ठीक है भाई, बैठ जा।" बोल्या, "भाई, मन्नै कोए इसी जगह सी दे दे, जिड़ै मैं किसे नै दिखूं नी भाई।" शर्म भी आवै उसनै बेचारे नै, क्योंकि देख इसे काम करे नी, और उसका भीतरला मांग रहा जमा है कि मैं मांस मट्ठी खा लूँ। तो बहन बेटी, ओ बेबे, उसने खा ली एक प्लेट, खा ली, आ गया घरां। तो उसका भाई अगले दिन तक 19-20 का रहण लाग गया। तो 2-4 दिन हो गए, 2-3 दिन हो गए, तो उसका और थोड़ा हा नू हौसला हा होया वो खा के ना, अर उसका नू होया, जणू तू ठीक होवेगा, तेरी बीमारी का दवाई लाग गी। तो 2-4 दिन पाछे भाई, हफ्ता 10 दिन पाछे फेर उसने कह्या और पूछ्या घरक्यां नै, "भाई, लिया दवाई?" बोल्या, "दवाई तो लिया," बोल्या, "मैं।" बोल्या, "फेर वो दवाई इसी देवै है कि ओड़ै प्या दे बस दवाई, देंदा कोनी, नू खाण खातर बस एक बार प्यावै है।" अर नू बोल्या, "आराम हो जाए तो तेरै 3 बजे आणा है," बोल्या। घरक्यां तै नू भी कह दिया, कदे फेर भी जाणा पड़ जा। तो उसका हौसला होया और घरक्यां तै बोल्या, भाई, अपणे बेटे तै बोल्या, "भाई, मेरा तो सै कुछ," बोल्या, "19-20 का आराम है," और हौसला होया भाई मेरा तो। तो 5-4 दिन में और उसका हौसला होया। तो बोले, उसका भाई फेर नू जी करे, जणू मैं फेर खा आऊँ। उसका और ही उसका हौसला बन गया, और उसका आराम हो गया भाई बीमारी में, उसका 10-20% आराम हो गया। तो बोल्या, "अक बेटा, मैं एक बै और ल्याऊँ दवाई।" उसने फेर बुलाया था। बोल्या, "ठीक है बाबू, जा," बोल्या, "आराम लाग गया तेरा तो।" अर बोल्या, "वो वैद तो नू कहवै था," बोल्या, "एक इसी दवाई है, अर तू तो ठीक ए कोनी होवै, उस्से दवाई तै ठीक होवैगा।" तो बोल्या, "बेटा, ठीक है, मैं जाऊँ हूँ।" चल्या गया वे, फेर खा आया, खा आया तो भाई फेर उसका और आराम होया। तो हफ्ता 10 दिन में फेर उसका भाई जी करया और फेर तो उसका नू हो गया, "इब तो तन्नै ठीक होणा है, कुछ भी हो जाए।" तो फेर वो तीसरी बार फेर चल्या गया। तो भाई तीन बार खा आया वो मांस मट्ठी दुकान पर जाके ना, अर बिल्कुल वो महीना 20 दिन में भाई बिल्कुल उसका आराम हो गया, बिल्कुल ठीक हो गया, बिल्कुल स्वस्थ हो गया वो। अक बेटा, बहुत बढ़िया डॉक्टर पाया यू तो, अर घरक्यां कै बतावै नी बेचारा शर्मांदा, अर मैं ठीक हो गया। अर बोल्या, वो फेर ठीक होया पाछै उसका नू होया, नू जी करया है कि मैं उस वैद्य तै मिलूं अर उसनै नू बताऊं, "देख, तन्नै तो बताई नी दवाई, अर तू नू कह था अक उस्से दवाई तै ठीक होवैगा तू, जो मन्नै बेरा है, अर ना तो तू ठीक भी नी हो, अर मैं वा दवाई बताऊं कोनी।" तो बोल्या अक बेटा, बोल्या, "मेरा तो एक बार फेर उस वैद्य तै मिलण नै जी करै है।" बोल्या, "बाबू, तेरा जी करै है तो ले जा आ।" तो अपणा वो चल्या गया वे उस वैद्य धोरै, वैद्य धोरै जाके बोल्या, वैद्य का हिसाब तो भाई उसके बस नू ला लो एक के दो महीना रह रहा था जीण का। तो वैद्य भी भाई देख के ना जाके राम रमी दी, वो बोल्या कि मैं तेरे धोरै आया था, और वैद्य नै भी पछाण लिया, "हाँ भाई, आया था, मेरै याद आगी।" अरे बोल्या, "तू तो ठीक हो गया?" बोल्या, अरे बोल्या, "ठीक होण की तो भाई बीमारी कोनी थी या नू।" बोल्या, "के खाया तन्नै, के इसा लिया भाई तन्नै?" तो भाई उसनै, "अक वैद्य जी, आप तो नू कहो थे, जो मैं दवाई जाणूं उस तै ही ठीक हो गया, आप तो होए कोनी ठीक है। देखो," बोल्या, "मैं तेरै स्यामी खड़्या हूँ अर बिल्कुल स्वस्थ हूँ मैं इब।" तो बोल्या वैद्य, बोल्या, "भाई बता दे, तन्नै के लिया है, के खाया है, के दवाई खाई है?" तो भाई उस वैद्य आगै उसनै सारी साची बता दी, "अक जी दवाई दुई तो के खाई है, मेरा तो भाई बेरा नी, कदे भाई हमनै मांस मट्ठी का नाम भी लेणे तै नफरत थी, उस चीज नै," बोल्या, "मेरा जी करया खाण नै, अर मन्नै तो देखे ना तो घरक्यां तै बताई, अर घरक्यां तै भाई लुकमा खाया है मन्नै मांस मट्ठी दुकान पर जाके ना भाई तीन बार, अर मैं बिल्कुल स्वस्थ हो गया।" तो भाई वैद्य के तो हो गए होश धोळे, अक भाई चाला हो गया भाई यो तो। वैद्य नै जो बेरा था बात का भाई, उस बात का आपनै आगै बेरा लागेगा। वैद्य के तो भाई जमा गादड़ दौड़ गए भीतर में। अक भाई, जो दुकान पर तन्नै मांस मट्ठी खाया था, वा दुकान तू बता सकै मन्नै? बोल्या, "हाँ जी, म्हारै शहर में है," बोल्या, "वा दुकान, अर बहुत बड़ी दुकान है," बोल्या, "दूर दूर तै आवैं ओड़ै तो, बड़े बड़े आदमी, बड़े बड़े लोग आवैं ओड़ै तो, रईस आदमी।" "अच्छा भाई, हाँ, आवैंगे भाई," बोल्या, "रईस ए आवैंगे ओड़ै।" तो अपणा वो वैद्य नै भाई बहुत बढ़िया इंसान था वो, तो वैद्य भाई उसकै गेल्लां आ गया, गेल्लां आ गया, जाके ना भाई उसनै दुकान दिखा दी दूरे तै, और फेर उसका भाई जी नी करया खाण नै। फेर उसनै जमा बिल्कुल नफरत होगी। अक जी देखो, बेरा नी मन्नै खाया कुकर है। अरे फेर मेरा बिल्कुल बोल्या, मैं इब नाम भी लेऊँ जिब भी मेरा नफरत है मन्नै मांस मट्ठी तै। तो बोल्या, "भाई कोई बात नी, ठीक है, भगवान की दया तै भाई तू ठीक हो गया।" तो अपणा वो दुकान दिखा दी उसनै, दुकान दिखा दी। तो बोल्या, "चाल भाई, एक बार," बोल्या, "थाणा में चालांगे।" बोल्या, "थाणा में के करोगे जी?" बोल्या, "ना भाई, चाल थाणा और बता मन्नै, कड़ै सै थाणा थारा।" तो अपणा थाणा में चले गए। तो उसनै भाई जाके ना ओड़ै सारी बात भाई जो बड़ा थाणेदार था उस तै बताई, अक न्यू अर न्यू जी एक बै ओड़ै चालणा है मांस मट्टी की दुकान पै। तो अपणा ले गया भाई, उन्नै बता के ना बात, जो उसनै बेरा था बात का, तो चल्या गया। तो चल्या गया तो पकड़ लिए भाई जाके ना, अक भाई न्यू बता दो, कितणे क बेरा तमनै मारे हैं, कितणे क आड़ै पाप करया है तमनै। तो बाहण बेटियो, वो बैद इतना स्याणा था, उसनै न्यू बेरा था भाई, वा दुकान तो थी या भाई पशु जानवर जीव जंतुआं के मांस की, अर उसकी आड़ में बाहण बेटियो माणसां का मांस बेच्या करदे, जो टॉप का मांस बेच्या करदे मांस मट्टी, तो माणसां का मांस था। तो उस बैद नै न्यू बेरा था, उसनै ज्यादा कोनी बताई उस आदमी तै दवाई, अक यू भाई माणस के मांस तै ठीक होवैगा। अर जब मन्नै या दवाई बता दी तो भाई ये के बेरा ठीक होण के मारे भाई इसका परिवार आळे ये कुछ भी कर सकै हैं। यू भाई, यू और बड़ा पाप, यो जीवैगा तो भाई और कोई यो पाप होवैगा। तो इस करके बाहण बेटियो उसनै बताई कोनी थी। यू ए कारण था कि बैद नै वा दवाई नहीं बताई थी। और न्यू ए उसनै बेरा लाग गया है कि यो ठीक होया है तो उस्से दवाई तै ठीक हो सकै था, यो ठीक हो ही नहीं सकै था। तो यू अंदाजा लाया उसनै और भाई ओड़ै पकड़े, उनका रिमांड लिया। जब उननै बताया कि हाँ, आड़ै हम भाई उननै बताया कि इतणे इतणे माणसां का हमनै आड़ै मांस बेच लिया मार के नै। तो न्यू बेरा लाग गया भाई बाहण बेटियो, देखो भगवान की माया, उस जमींदार नै कदे बेचारे नै मांस खाया भी नहीं, इसा भीतरा बणा दिया उसका कि मैं मांस खाऊं, उसका न्यू जी करण लाग गया। और वो बैद नै देखो भाई, कितना स्याणा था वो बैद, वो नाड़ी देख के बता दिया करदा। और दवाई भी देखो उसनै क्यूकर बेरा लाग गया न्यू कि यो भाई डांगर पशु के मांस तै और मुर्गियां का मांस तै और जीव जंतुआं का मांस तै तो यो ठीक नहीं होण का था, यो सिर्फ माणसां का मांस तै ठीक होवै। तो ज्यां तै भाई उसनै अंदाजा लाया और उसका अंदाजा भाई सच लिकड़या। तो अर क्यूकर भाई उनकी पोल पट्टी पाटी उन मांस आळ्यां की। तो बताइयो भाई, या कहाणी आपनै किसी लागी, जरूर कमेंट में। और के सीखण नै मिल्या इस तै भाई? इस तै भाई हमनै या सीखण नै मिली है कि जब तक सांस हैं, अगर भगवान नै बचाणे हैं तो कुछ भी कर सकै हो, हमारे अंदर कुछ भी कर सकै है पैदा। देखो उसका जी करण लाग गया मांस नै, उन्नै कदे खाया भी नहीं था जब भी, तो इसी उसका लालसा बणा दी भाई भीतर में, है कि उसका न्यू जी करण लाग गया कि मैं मांस खाऊं। तो उसनै बचाणा था भाई, यो बैद नै ना बताया, जब भी देख लो भगवान नै बचाणा था। और भाई उनकी जो वो पाप करण लाग रहे थे, इंसानां का मांस बेचैं थे, तो उनकी पोल पट्टी पाटी भाई, उसकी बीमारी बीमार होवै नहीं, वो भाई ओड़ै मांस खावै और उनकी पोल पट्टी पाटै। तो भाई बाहण बेटियो, ये भाई घटना सच्ची है, बणे होड़ी है भाई। तो बताइयो किसी लागी आपनै। राम राम, जय हरियाणा, जय भारत।